ایک خفیہ سپر ایجنٹ کی کہانی۔ دنیا پر قبضے کی خواہش لیے ایک منظم تنظیم، ترین ہتھیاروں پر عبور رکھنے والی ایک طاقتور ترین تنظیم، ذہین ترین ایجنٹس پر مشتمل نامانوس بیماریوں پر مہارت رکھنے والی تنظیم، بلیک تھنڈر۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ عمران نے ہونٹ کاٹتے ہوئے کہا اور وہ خود ایک طرف پڑی ہوئی کرسی پر اس طرح ڈھیر ہو گیا جیسے اس کے جسم سے جان نکل گئی ہو، اور شاید زندگی میں پہلی بار اسے ایسا احساس ہوا تھا، شدید مایوسی اور بے بسی کا۔ میں نے ہر قیمت پر زیرو گن رات 8 بجے سے پہلے واپس حاصل کرنی ہے، ہر قیمت پر، ورنہ پاکیزہ کا وقار مجروح ہو جائے گا، ہر قیمت پر۔ عمران نے جکلک چیخ کر کہا، پھر اچھل کر کھڑا ہو گیا۔ اوہ ہم لٹ گئے، سارے سائنسدان گولیوں سے چھلنے ہوئے پڑے ہیں اور عظیم نقصان ہوا ہے۔ اچانک ڈاکٹر عالمگیر کی روتی ہوئی آواز سنائی دی۔ عمران نے دیکھا کہ واقعی بوڑھا ڈاکٹر عالمگیر اس طرح ہچکیاں لے لے کر رو رہا تھا جیسے کوئی بچہ اپنے عزیزوں سے بچھڑ جانے کے بعد روتا ہے۔ کہانی کی طرف بڑھنے سے پہلے پلیز چینل کو سبسکرائب اور بیل آئیکن کا بٹن ضرور پریس کریں تاکہ آپ کو آئندہ آنے والی ویڈیو بر وقت مل سکے۔ انہیں اس نقصان کا حساب دینا پڑے گا، انہیں خون کے ایک ایک قطرے کا حساب دینا ہوگا۔ ڈاکٹر عالمگیر، وہ کتنے لوگ تھے، ان کے حلیے کیا تھے، مجھے پوری تفصیل بتائیے اور جلدی۔ عمران نے ہونٹ بھینچتے ہوئے کہا، اس کی آنکھوں سے شرارے نکل رہے تھے۔ وہ 8-10 آدمی تھے، سب مقامی تھے۔ ان کا لیڈر جس سے مجھے مکہ مارا تھا وہ سب سے آگے تھا، لیکن اس کا لہجہ مقامی نہ تھا۔ ڈاکٹر عالمگیر نے آنسو پوچھتے ہوئے کہا، اس کا قد و قامت بتائیے۔ عمران نے کہا، اور ڈاکٹر عالمگیر نے جب قد و قامت بتایا تو عمران سمجھ گیا کہ یہ ٹرومین کے سوا اور کوئی نہیں ہو سکتا، اسے مقامی میک اپ کر رکھا ہوگا۔ عمران نے قد و قامت کی تفصیل سنتے ہی آگے بڑھ کر میز پر موجود ٹیلی فون کا ریسیور اٹھایا اور تیزی سے نمبر ڈائل کرنے شروع کر دیے۔ کون صاحب بول رہے ہیں؟ رابطہ قائم ہوتے ہی دوسری طرف سے کوٹھی پر سر سلطان کے ملازم کی آواز سنائی دی، جو آج چونکہ ہفتہ وار تعطیل تھی اس لیے عمران نے کوٹھی پر فون کیا تھا۔ عمران بول رہا ہوں، بابا صاحب سے بات کراؤ، عمران نے تیز لہجے میں کہا۔ جی اچھا، ہولڈ آن کیجیے۔ دوسری طرف سے ملازم نے مودبانہ لہجے میں کہا، ہیلو عمران بیٹے، میں سلطان بول رہا ہوں۔ میں نے ڈاکٹر عالمگیر اور کرنل جواد کو کہہ دیا ہے تمہارے متعلق ساری تفصیل۔ سر سلطان نے تیزی سے بات کرتے ہوئے کہا، مجھے معلوم ہے، میں اس وقت ٹاپ اسپیشل لیبارٹری سے بول رہا ہوں۔ ٹرومین زیرو گن یہاں سے لے جا چکا ہے، سوائے ڈاکٹر عالمگیر کے باقی تمام سائنسدانوں کو انہوں نے قتل کر دیا ہے۔ لیبارٹری کی مشینری بھی فائرنگ سے تباہ ہو گئی ہے۔ ڈاکٹر عالمگیر کو شاید اس لیے زندہ چھوڑ دیا گیا کہ وہ انہیں مردہ سمجھے تھے۔ عمران نے سرد لہجے میں کہا، کیا تم کیا کہہ رہے ہو؟ یہ کیسے ممکن ہے؟ ٹاپ اسپیشل لیبارٹری میں کیسے پہنچ گئے؟ ویری بیڈ، یہ تو بہت برا ہوا، سر سلطان نے بری طرح چیختے ہوئے کہا۔ مجھے معلوم ہے کہ وہ یہاں کیسے پہنچے، بہرحال میں نے فون اس لیے کیا کہ آپ صدر مملکت کو سارے حالات بتانے کے ساتھ ساتھ میری طرف سے کہہ دیں کہ رات 8 بجے زیرو گن لازماً ان تک پہنچ جائے گی، یہ میرا وعدہ رہا۔ خدا حافظ، عمران نے تیز لہجے میں کہا، پھر ریسیور کیبل پر پھینک کر وہ دروازے کی طرف دوڑ پڑا۔ عمران صاحب، ڈاکٹر عالمگیر نے چونک کر اسے پکارا، آپ حکومت کو اطلاع کر دیں۔ عمران نے مڑے بغیر کہا، پھر وہ تیزی سے دوڑتا ہوا باہر نکل گیا۔ بلیک زیرو اس کے پیچھے تھا۔ تھوڑی دیر بعد وہ دونوں لیبارٹری سے کلب اور پھر اس کے پھاٹک سے باہر نکل آئے۔ آپ نے یہیں سے ممبرز کو فون کر دینا تھا، وہ ان کی تلاش شروع کر دیتے۔ بلیک زیرو نے کہا، نہیں، انہوں نے لازماً میک اپ کر لیا ہوگا، آؤ میرے ساتھ۔ عمران نے تیز لہجے میں کہا، پھر کار میں بیٹھنے ہی لگا تھا کہ یکلک ٹھٹک کر رک گیا۔ اس کی نظریں زمین پر موجود ایک بھورے سے دھبے پر جمی ہوئی تھی، پھر اس کی نظریں آگے کو اٹھیں، آؤ میرے ساتھ، عمران نے کہا اور تیزی سے پھاٹک کی دائیں طرف کو دوڑنے لگا۔ پھر عمارت ختم ہوتے ہی وہ مڑا۔ اب وہ کھلے میدان میں تھے۔ عمران ذرا آگے جا کر رک گیا، جہاں زمین پر ٹائروں کے نشانات موجود تھے، جہاں بھی ایک جگہ ویسا ہی کافی بڑا دھبا تھا۔ عمران ایک بار پھر مڑا اور تیزی سے دوڑتا ہوا دوبارہ سڑک پر پہنچ کر رک گیا۔ اس سے ہونٹ بھینچتے ہوئے کہا، ہاں اب ان کی تلاش آسان ہو جائے گی، عمران نے کہا اور تیزی سے اپنی کار کی طرف دوڑ پڑا۔ بلیک زیرو نے یہ دھبے تو دیکھ لیے تھے، وہ خون کے دھبے لگتے تھے، لیکن ان سے تلاش کیسے ممکن ہو سکتی تھی، یہ بات ابھی تک اس کی سمجھ میں نہ آئی تھی۔ عمران نے اسٹیئرنگ پر بیٹھتے ہی ڈیش بورڈ پر نیچے لگے ہوئے ٹرانسمیٹر کی فریکوینسی سیٹ کی، پھر بٹن آن کر دیا۔ ہیلو X2 کالنگ اوور، عمران نے مخصوص لہجے میں کہا۔ جولیا اسپیکنگ اوور، جولیا فوری طور پر پوری ٹیم کو حرکت میں لے آؤ، مجرم جن کی تعداد 8 یا 10 ہے اور وہ مقامی میک اپ میں ہیں، ٹاپ اسپیشل لیبارٹری سے ایک اہم ترین سائنسی ہتھیار حاصل کر کے فرار ہوئے ہیں۔ وہ 3 کاروں میں ہیں، تینوں کاریں فلیٹ ٹائرز والی لیموسین کاریں ہیں۔ فلیٹ ٹائرز والی لیموسین کاریں پچھلے سال کے ماڈل سے آنی شروع ہوئیں، اس لیے یا تو تینوں اس سال کے ماڈل کی ہیں یا پچھلے سال کی۔ یہ کاریں دارالحکومت میں بہت کم تعداد میں ہیں، تمام ممبرز کو شہر میں پھیلا دو اور ایسی کاریں جہاں بھی نظر آئیں وہ ان کی مکمل نگرانی کریں اور مجھے ٹرانسمیٹر پر کال کریں، فوری حرکت میں آ جاؤ فوراً۔ اور سنو، ان میں سے ایک کار کی ڈگی میں سے انسانی خون بہہ کر نیچے گرا ہے، خون کے چھینٹے لازماً ان میں سے ایک کار کے رائٹ بیک ویل کے اندرونی رم پر موجود ہوں گے، اس نشانی کو خاص طور پر چیک کیا جائے، اوور اینڈ آل، عمران نے تیز لہجے میں کہا۔ پھر جولیا کی بات سنے بغیر ٹرانسمیٹر آف کر کے اس نے جلدی سے فریکوینسی تبدیل کرنی شروع کر دی۔ دوسری فریکوینسی سیٹ کر کے اس نے ایک بار پھر ٹرانسمیٹر کا بٹن آن کر دیا۔ ہیلو ٹائیگر، عمران کالنگ یو اوور، عمران نے بار بار یہ فقرہ دہرانا شروع کر دیا۔ یس سر، ٹائیگر اٹینڈنگ یو اوور۔ چند لمحوں بعد ٹائیگر کی آواز سنائی دی۔ ٹائیگر، جونی گروپ سے 2 آدمی ایک مجرم ٹرومین نے حاصل کیے ہیں، گرین بیل
ग्रीन हिल कॉलोनी में मेरा उनसे मुकाबला हुआ। वो ट्रूमैन तो निकल गया लेकिन वो दोनों आदमी मारे गए। वैसे इतना मालूम है कि वो जोनी ग्रुप से ताल्लुक़ रखते हैं। ये आदमी ट्रूमैन हुकूमत का एक अहम तरीन राज हासिल करके अब मुल्क से फ़रार होने वाला है। मैंने उसे फौरी तौर पर ट्रेस करना है। ट्रूमैन ने लाजमन उन्हें जोनी के ज़रिए हायर किया होगा, इसलिए तुम फ़ौरन हरकत में आ जाओ। वो ट्रूमैन के बारे में तुम्हें जो भी क्लू मिल सके वो हासिल करके मुझे ट्रांसमीटर पर कॉल करो। ओवर एंड ऑल। इमरान ने तेज़ लहजे में कहा, फिर हाथ बढ़ाकर ट्रांसमीटर ऑफ किया और फिर कार स्टार्ट करके उसने से मोड़ा और वापस दारुल हुकूमत की तरफ चल दिया। इमरान साहब, इस ट्रूमैन को इस लेबॉरेटरी के बारे में कैसे मालूम हो गया? मेरा अंदाज़ा है कि आप भी पहली बार यहाँ आए हैं। ब्लैक ज़ीरो ने कहा, मैं इस साइंसी जाल से मार खा गया हूँ, इस L30 रेज वाले खाल के टुकड़े से। छठी हिस्स की वजह से मैं फ़ोन पर बात करने की बजाय ज़ीरो गन के बारे में तफसीलात हासिल करने के लिए खुद सर सुल्तान के पास गया, लेकिन मुझे क्या मालूम था कि मसला फिर भी वहीं रहेगा। वहाँ सर सुल्तान से इस बारे में तफसीली बातचीत हुई। सारा प्रोग्राम तय हुआ। उस लेबॉरेटरी के मोहल्ले वकू, उसके रस्ते, उसका नक्शा, सब कुछ डिस्कस हुआ। यहीं से हमारी बदकिस्मती का आगाज़ हुआ। L30 रेस की वजह से ट्रूमैन रिसीविंग सेट पर ना सिर्फ हम सारी बातचीत सुनता रहा, बल्कि यकीनन वो स्क्रीन पर भी हमें देखता रहा। उसने लाजमन नक्शा भी देखा होगा। चूँकि मैंने प्रोग्राम के मुताबिक शाम को 6 बजे मेंबर्स को साथ लेकर लेबॉरेटरी जाना था, इसलिए मैं फ्लैग और उसके साथियों से मिलने वाले स्पेशल ट्रांसमीटर पर राना हाउस में तजुर्बात करता रहा। मेरा ख्याल था कि मैं इसकी मदद से भी ट्रूमैन की रिहाइश गाह को ट्रेस कर लूँगा, क्योंकि उसके पास भी यकीनन ऐसा ही स्पेशल ट्रांसमीटर होगा। लेकिन 1 घंटा तक मगजमारी करने के बावजूद बात ना बन सकी, तो फिर मैं वहाँ से निकलकर दानिश मंजिल आया, ताकि जहाँ तुमसे लेबॉरेटरी और मेंबर्स के बारे में प्रोग्राम सेट कर दूँ। वहाँ ये L30 चेक हुआ। इस वक्त तक मुझे सर सुल्तान से होने वाली बातचीत का ख्याल ना आया, लेकिन जैसे ही मुझे ख्याल आया, मुझे पागलों की तरह यहाँ दौड़ना पड़ा, क्योंकि ट्रूमैन ने लाजमन 6 बजे से पहले ही यहाँ अटैक करना था। तुम्हें साथ इसलिए ले आया कि शायद यहाँ ट्रूमैन और उसके साथियों से टकराव हो जाए तो 1 से 2 भले, लेकिन यहाँ पहुँचकर मेरे बदतरीन हदशे दुरुस्त साबित हुए। वो सर सुल्तान से मेरी होने वाली बातचीत सुनते ही एक्शन में आ गया, और नतीजा तुम्हारे सामने है। इमरान ने होंठ चबाते हुए कहा, और ब्लैक ज़ीरो ने सर हिला दिया। वाकई इस L30 रेस ने सारा काम खराब कर दिया। ब्लैक ज़ीरो ने सर हिलाते हुए कहा, ब्लैक थंडर तंजीम का इससे पता चलता है कि ये आम तंजीम नहीं। ट्रूमैन और उसके साथियों का तो जो हशर मैं करूँगा सो करूँगा, लेकिन अब मैंने फैसला कर लिया कि इस ब्लैक थंडर तंजीम को हर सूरत में तबाह होना पड़ेगा। तभी डॉक्टर गाजी और दूसरे साइंसदानों का पूरी तरह इंतकाम लिया जा सकता है। वैसे भी जिस किस्म की इजादात उनके इस्तेमाल में है, उनसे पता चलता है कि ये तंजीम जल्द ही पूरी दुनिया के लिए खतरा बनने वाली है। इमरान ने होंठ चबाते हुए सर्द लहजे में कहा, और ब्लैक ज़ीरो ने सर हिला दिया। लेकिन इमरान साहब, आपने जूलिया को कारों के बारे में जो हिदायत दी हैं वो मेरी समझ में नहीं आई कि आपने कैसे अंदाज़ा लगा लिया। ब्लैक ज़ीरो ने चंद लम्हे खामोश रहने के बाद कहा, और इमरान दानिश मंजिल से चलने के बाद अब पहली बार मुस्कुराया। इसे समझने के लिए दानिश मंजिल में स्टोर शुदा सारी दानिश खोपड़ी में भरनी पड़ती है, सिर्फ इस पर बैठकर पहरा देने से बात नहीं बनती। इमरान ने मुस्कुराते हुए कहा। अब उसके जहन पर छाई हुई वहशत की गर्द खत्म होती जा रही थी और वो दोबारा अपने मखसूस मूड में आता जा रहा था। शुक्र है आप मूड में तो आए, वरना आपका चेहरा देखकर ही खौफ आता था। ब्लैक ज़ीरो ने मुस्कुराते हुए कहा, और इमरान मुस्कुरा दिया। हालात ही ऐसे हो गए हैं। मेरी कम इल्मी की वजह से ट्रूमैन को ज़ीरो गन पर हाथ डालने का मौका मिल गया, और अगर रात 8 बजे से पहले मैं ज़ीरो गन हासिल करके सदे मुमलिकत तक ना पहुँच सका, तो यकीन करो मैं सीक्रेट सर्विस से इस्तीफ़ा दे दूंगा। अगर मैं मुल्क की वकार को नहीं बचा सकता तो मेरा सीक्रेट सर्विस में रहना फजूल है। इमरान का लहजा एक बार फिर सर्द हो गया। आपने बताया नहीं कि आपने कारों के मुतालिक उन तफसीलात का अंदाज़ा कैसे लगाया जो आपने जूलिया को बताई हैं, और टायरों के मखसूस निशानात? ब्लैक ज़ीरो ने जल्दी से मौजूद बदलते हुए कहा, क्योंकि इमरान पर एक बार फिर वही वहशियाना मूड तारी होने लगा। हाँ, वो सीधी सी बात थी। टायरों के निशानात बता रहे थे कि वो फ्लैट टायर हैं, और टायरों के मखसूस निशानात उसे लेमोसिन कार के जेबिटन टायर बता रहे थे। 3 कारों के निशानात थे। अब खून वाली बात भी सुन लो। खून का बड़ा धब्बा फाटक के सामने मौजूद था। यकीनन वहाँ किसी आदमी को गोली मारी गई, फिर ये खून की धार सड़क पर गई। मेरा ख्याल है उस खून उगलती लाश को कार की डिग्गी में ठोंस दिया गया, क्योंकि वहाँ मौजूद कार के टायरों के हल्के निशानात हमें बताते हैं। फिर ये कार कार्टन क्लब की इमारत के साइड वाले खुले मैदान में गई, जहाँ वैसे ही 2 कारें और मौजूद थी। वहाँ भी खून का बड़ा सा धब्बा मौजूद था। ये धब्बा इतना बड़ा था कि मालूम होता था कि यहाँ कार काफ़ी देर तक रुकी रही और कार की डिग्गी से बहने वाला खून वहीं गिरता रहा। वैसे भी लेमोसिन कार की डिग्गी में उस जगह पानी निकलने का सुराख होता है, ताकि सर्विस करते हुए डिग्गी में पड़ने वाला पानी निकल सके। लाजमन उसके निशानात रिम के अंदरूनी तरफ पड़ते रहे होंगे, जो खास तौर पर देखे बगैर नज़र नहीं आ सकते। इमरान ने वजाहत करते हुए कहा, और ब्लैक ज़ीरो ने सर हिला दिया। आपका जहन इस कदर शदीद गुस्से में भी इतनी दूर की सोच लेता है। मुझे गुस्सा आए तो दिमाग ही माउफ हो जाता है। ब्लैक ज़ीरो ने मुस्कुराते हुए कहा, इसलिए तो कहता हूँ कि हर वक्त गुस्से में ना रहा करो, लेकिन तुम मेंबर से गुस्से भरी आवाज़ के अलावा बात ही नहीं करते। इमरान ने मुस्कुराते हुए कहा। ब्लैक ज़ीरो उसकी गहरी तंज समझकर बेएहतियात हंस पड़ा। इमरान का मतलब था कि हर वक्त गुस्से में रहने की वजह से उसका दिमाग माउफ रहता है। अब तो मैं यही दुआ करूँगा कि ट्रूमैन का क्लू मिल जाए, वरना आप अपनी ज़िद के मुताबिक वाकई सीक्रेट सर्विस से अलहदा हो जाएंगे। और मेरे ख्याल में ये नुकसान इस लेबॉरेटरी और साइंसदानों की मुँह से ज़्यादा होलनाक होगा। ब्लैक ज़ीरो ने कहा, वो मिल क्या जाएगा, मैं हर कीमत पर उसे ढूंढ निकालूंगा। जूलिया और टाइगर अगर नाकाम भी हो गए, तब भी मेरे जहन में उसे ढूंढने के लिए एक क्लू मौजूद है।
इमरान ने जवाब दिया और ब्लैक जीरो ने सर हिला दिया। कार तेज रफ्तारी से वापस दारुल हुकूमत की तरफ बढ़ी जा रही थी और ब्लैक जीरो वाकई दिल ही दिल में ट्रूमैन का क्ल्यू मिल जाने की दुआ कर रहा था। ट्रूमैन और उसके साथी कारें दौड़ाते हुए तेजी से आगे बढ़े जा रहे थे। वो वापस दारुल हुकूमत जाने की बजाय कार्टन क्लब वाली इमारत से आगे बढ़ गए। आप दारुल हुकूमत वापस नहीं जाएंगे? साथ बैठे हुए ब्लैकी ने हैरत भरे लहजे में कहा। ज़रूर जाएंगे, लेकिन इन कारों पर नहीं। हो सकता है इमरान पहले ही लेबॉर्ट्री की तरफ चल पड़े या किसी भी वजह से उसे इत्तला मिल जाए तो लाजमन उसने पाकिस्तान सीक्रेट सर्विस को हरकत में ले आना है और फिर पूरे दारुल हुकूमत में हमारी तलाश शुरू हो जाएगी। इसलिए मैं वापस दारुल हुकूमत जाने की बजाय आगे आने वाले छोटे शहर शामगढ़ जा रहा हूँ। वहाँ हम कारें छोड़ देंगे, फिर मेकअप तब्दील करके अलग-अलग वैगनों के जरिए वापस दारुल हुकूमत पहुँचेंगे। इस तरह मुकम्मल तौर पर महफूज हो जाएंगे। ट्रूमैन ने मुस्कुराते हुए कहा और ब्लैकी ने सर हिला दिया। अब हमें उस जीरो गन समेत फौरी तौर पर यहाँ से निकलना होगा, वरना लाजमन सीक्रेट सर्विस तो क्या पूरे मुल्क की पुलिस और इंटेलिजेंस और इस तरह की बेशुमार महकमे हरकत में आ जाएंगे। ब्लैकी ने कहा, तुम फिक्र मत करो, मेरा नाम ट्रूमैन है, देखना मैं उनकी आंखों में कैसे धूल झोंकता हूँ। ट्रूमैन ने मुस्कुराते हुए कहा और ब्लैकी ने सर हिला दिया क्योंकि वो वाकई ट्रूमैन की बेपनाह सलाहियतों से वाकिफ था। कारें हाथी तेज रफ्तारी से शामगढ़ की तरफ बढ़ रही थी और फिर थोड़ी देर बाद वो शामगढ़ के छोटे से शहर की हदूद में दाखिल हो गई। ट्रूमैन ने कार की रफ्तार कम कर दी और थोड़ी देर बाद उसने कार को एक साइड रोड पर मोड़ दिया। इस मोड़ पर गवर्नमेंट सीड फार्म का बोर्ड लगा हुआ था और साथ ही प्राइवेट रोड के अल्फाज भी दर्ज थे और बाकी थोड़ा सा आगे जाने के बाद वो एक यक मंजिला इमारत के गेट के सामने पहुंच गए। इस गेट के ऊपर भी सीड फार्म का बोर्ड लगा हुआ था। फार्म का गेट बंद था। अंदर न जाने कितने आदमी होंगे। ब्लैकी ने होंठ भींचते हुए कहा, अहमक हो तुम, आज के दिन पाकिस्तान में सरकारी तातील होती है, इसलिए लाजमन ये फार्म बंद होगा और ज्यादा से ज्यादा यहाँ एक चौकीदार होगा। ट्रूमैन ने नीचे उतरते हुए कहा और तेजी से गेट की तरफ बढ़ गया। उसने कारबेल का बटन प्रेस किया और गेट के करीब खड़ा हो गया। चंद लम्हा बाद गेट की छोटी खिड़की खुली और एक अधेड़ उम्र आदमी बाहर निकल आया। वो शक्ल सूरत और लिबास से ही चौकीदार लगता था। मैनेजर साहब से मिलना है। ट्रूमैन ने कहा, जनाब आज तो छुट्टी है, मैनेजर साहब तो कल मिल सकते हैं। उस चौकीदार ने इंतहाई मुदबाना लहजे में कहा क्योंकि वो सामने मौजूद शानदार कारों को देखकर बुरी तरह मरूब हो गया। चलो असिस्टेंट मैनेजर से बात करा दो, हमें ज़रूरी काम है। ट्रूमैन ने कहा, जनाब इस वक्त तो कोई नहीं, सिर्फ मैं हूँ चौकीदार, छुट्टी के दिन मैं ही होता हूँ। चौकीदार ने हैरत भरे लहजे में कहा। उसे शायद इस बात पर हैरत हो रही थी कि ये लोग मुकामी होने के बावजूद इस बात को नहीं समझ रहे कि आज सरकारी छुट्टी है, लेकिन ट्रूमैन तो सिर्फ तस्दीक करना चाहता था। इसलिए जैसे ही चौकीदार की बात हुई, ट्रूमैन का हाथ बिजली की सी तेजी से घूमा और चौकीदार घूमता हुआ उछलकर खुली खिड़की के दरमियान जा गिरा। दूसरे लम्हे ठकी आवाज़ के साथ ही चौकीदार के जिस्म ने झटका खाया और साकत हो गया। ये साइलेंसर लगे रिवाल्वर की गोली ब्लैकी ने चलाई थी, उसे उठाकर अंदर फेंक दो, जल्दी से फाटक खोल दो, जल्दी करो, ट्रूमैन ने ब्लैकी से कहा और भागकर वापस कार की तरफ बढ़ गया। ब्लैकी ने हुक्म की फौरी तामील की और चंद लम्हा बाद गवर्नमेंट सीड फार्म का फाटक खुल गया। ट्रूमैन कार अंदर ले गया। असल इमारत तो यक मंजिला थी, लेकिन इसके अंदर वैसी और खुला इलाका मौजूद था जिसके गेट मौजूद ऊंची चार दीवारी थी। कारें एक तरफ खड़ी करके ट्रूमैन ने अपने साथियों को इशारा किया और वो सब कारों से निकलकर इमारत के अंदरूनी हिस्से की तरफ बढ़ गए। ब्लैकी ने भी फाटक बंद करके उनके साथ आज शामिल हुआ। ब्लैकी, कारों में मौजूद तमाम सामान यहाँ ले आओ, हमें फौरी तौर पर लिबास भी तब्दील करना है और मेकअप भी। ट्रूमैन ने एक बड़े से दफ्तरनुमा कमरे में पहुंचते हुए कहा। उसके हाथ में जीरो गन का डिब्बा भी था और बॉस, हमारी कार की डिग्गी में तो उस आदमी की लाश पड़ी है, उसे निकालना तो याद ही नहीं रहा। ब्लैकी ने चौंक कर कहा, कोई बात नहीं, निकाल कर यहीं फेंक दो, सामान ले आओ, जल्दी करो। ट्रूमैन ने सर हिलाते हुए कहा। फिर ब्लैकी चार साथियों के साथ बाहर निकल गया। थोड़ी देर बाद जब वो वापस आए तो उनके पास 4 बड़े बड़े थैले थे। ट्रूमैन पहले से सारी तैयारी करके आया था, इसलिए उन थैलों में असलहे के साथ साथ दूसरे लिबास भी मौजूद थे और मेकअप बॉक्स भी। फिर उन्होंने सबसे पहले लिबास तब्दील किया, उसके बाद ब्लैकी और पामर ने अपने और अपने साथियों के मेकअप करने शुरू कर दिए। ट्रूमैन ने अपना मेकअप खुद ही कर लिया था। तकरीबन 1 घंटे बाद वो अपने आप को मुकम्मल तौर पर तब्दील कर चुके थे और अब वो आम से मुकामी लोग लग रहे थे। अब मैं और ब्लैकी अलहदा हो जाएंगे और तुम भी 2-2 की टुकड़ियों में अलहदा दारुल हुकूमत पहुंचोगे। वहां पहुंचने के बाद तुम में से किसी ने भी हेडक्वार्टर नहीं जाना, बल्कि तुमने किसी भी पब्लिक फ़ोन बुक से 012034 नंबर डायल करना है। उन्हें तुमने सिर्फ BT का लफ्ज़ कहना है, वो तुम्हें एक पता बता देगा, तुमने वहाँ जाना है। हर एक टकरी को अलहदा पता बताया जाएगा। उसके बाद जब मैं या ब्लैकी मुनासिब समझेंगे तुमसे रब्ता कायम कर लेंगे। और सुनो, हर लिहाज से तुम लोगों ने मोहतात रहना है। ट्रूमैन ने अपने साथियों को हिदायत देते हुए कहा और सबने सर हिला दी। उसके बाद उनकी 2-2 की टकरियां भी ट्रूमैन ने खुद ही बना दी और उन्हें 15-15 मिनट के वक्फे से बाहर निकलने के लिए कह दिया। फिर पहली टकरी गेट की तरफ बढ़ गई, जबकि ट्रूमैन के कहने पर ब्लैकी ने तमाम लिबास मिटे और फिर उन्हें कार की डिग्गी में रख दिया। ये कारें यहीं छोड़ जाएंगे हम? ब्लैकी ने पूछा। हाँ, सुबह तक यहीं रहेंगी, लेकिन हमने जाते वक्त उनमें टाइम बम फिक्स कर देने हैं। कल सुबह ये बम फट जाएंगे, उसके साथ ही कारें भी तबाह हो जाएंगी, क्योंकि बहरहाल इन कारों में से हमारे मुतालिक क्लू तलाश किया जा सकता है। इस वक्त तक हम महफूज मकामात पर पहुंच चुके होंगे। मैंने कहा। उसने कार में से एक ब्रीफ केस निकाला और जीरो गन को एक थैले में डालकर उसने उस ब्रीफ केस में रखा और फिर ब्रीफ केस बंद कर दिया। आखिरी टकरी को गए हुए जब 15 मिनट हो गए तो ट्रूमैन और ब्लैकी भी फाटक से बाहर निकले और इत्मीनान से चलते हुए सड़क पर पहुंच गए। ब्रीफ केस ट्रूमैन के हाथ में था। वैगनों का अड्डा करीब ही था और चूंकि ये इलाका दारुल हुकूमत से करीब था, इसलिए यहाँ से हर 15 मिनट बाद वैगनें दारुल हुकूमत को चलती थी। ट्रूमैन और ब्लैकी भी एक वैगन में सवार हो गए। फिर तकरीबन 2.5 घंटे के सफ़र के बाद वो दारुल हुकूमत पहुंच गए। वैगन से उतरकर ट्रूमैन पैदल ही आगे बढ़ गया। तकरीबन 1 फरलांग चलने के बाद उसने खाली टैक्सी इंगेज कर ली।
रोज़ गार्डन ले चलो। ट्रूमैन ने बैठते ही ड्राइवर से कहा और ड्राइवर ने सर हिलाकर टैक्सी आगे बढ़ा दी। मुख्तलिफ सड़कों से गुजरने के बाद टैक्सी आखिरकार शहर के शुमाली सिमत वाक़ खूबसूरत पब्लिक बाग के गेट पर रुक गई। ये बाग रोज़ गार्डन के नाम से मशहूर था। उसके अंदर एक खूबसूरत म्यूज़ियम भी बना हुआ था। टैक्सी से उतरकर वो दोनों रोज़ गार्डन में दाखिल हुए। फिर वो दोनों इत्मीनान से चलते हुए म्यूज़ियम की तरफ बढ़ गए। रोज़ गार्डन में सैर व तफरीह के लिए आते हुए औरतों, मर्दों और बच्चों का काफ़ी रश था। मैनेजर साहब से मिलना है। ट्रूमैन ने म्यूज़ियम में दाखिल होते हुए गेट पर खड़े चौकीदार से मुखातिब होकर कहा, दाएं तरफ चले जाएं, आखिर में मैनेजर का कमरा है। चौकीदार ने सर हिलाते हुए जवाब दिया और ट्रूमैन उसका शुक्रिया अदा करते हुए दाएं तरफ को मुड़ गया। ब्लैकी उसके साथ था और फिर उन्हें मैनेजर के कमरे का दरवाज़ा नजर आ गया और ट्रूमैन पर्दा हटाकर अंदर दाखिल हो गया। तो मेसी पीछे बैठा हुआ एक अधेड़ उम्र आदमी चौंक कर उन्हें देखने लगा। फरमाइए। उस अधेड़ उम्र ने कारोबारी अंदाज में पूछा, आप मैनेजर हैं इस म्यूज़ियम के? जी हाँ, मैनेजर ने जवाब दिया। मेरा नाम राशिद है और ये मेरे साथी असलम। हम एक बिज़नेस के सिलसिले में हाजिर हुए हैं। ट्रूमैन ने मुस्कुराते हुए अब कहा, बिज़नेस के लिए? ओ, तो आप म्यूज़ियम में मौजूद कोई आइटम खरीदना चाहते हैं? मैनेजर ने चौंक कर कहा, साथ ही उन्हें सोफ़े पर बैठने का इशारा भी कर दिया। खरीदने नहीं बल्कि फ़रोख्त करने के लिए। ट्रूमैन ने सोफ़े पर बैठते हुए कहा, ओ अच्छा, क्या चीज़ है? मैनेजर ने चौंक कर कहा, बीटी। ट्रूमैन ने मुस्कुराते हुए कहा, ओ। मैनेजर बीटी के अल्फाज सुनकर बेएहतियात उछल पड़ा, क्या वाकई? मैनेजर ने गौर से ट्रूमैन की तरफ देखते हुए कहा, बिल्कुल, ट्रूमैन हमेशा असली बीटी फ़रोख्त करता है। ट्रूमैन ने कहा, ओ ठीक है, इधर आ जाइए। इधर स्पेशल रूम में मैनेजर ने इस बार मोदबाना लहजे में कहा और तेज़ी से उठकर रुकबी दरवाजे की तरफ बढ़ गया। ट्रूमैन ने ब्लैकी को इशारा दिया और वो दोनों उसके पीछे मुल्हिका दरवाजे से अंदर दाखिल हो गए। ये एक खासा बड़ा कमरा था जिसे रिटायरिंग रूम के लिहाज से डेकोरेट किया गया था। मैनेजर ने जल्दी से एक अलमारी खोली और उसकी साइड पर हाथ मारा तो अलमारी के अंदर एक खाना तेज़ी से घूम गया। अब वैसा ही एक स्पेशल ट्रांसमीटर अंदर नजर आ रहा था जैसे ट्रूमैन के पास था, लेकिन उसके और मैनेजर के ट्रांसमीटर में अलबत्ता एक वाज़िह फ़र्क था कि उस ट्रांसमीटर पर सिर्फ बैनुल-अक़वामी फ्रीक्वेंसी मौजूद थी, लोकल फ्रीक्वेंसी नहीं। और फिर मैनेजर ने ट्रांसमीटर उठाकर ट्रूमैन के हवाले कर दिया। तुम्हारा नाम? ट्रूमैन ने उसे ट्रांसमीटर लेते हुए वहाँ पूछा, मेरा नाम जब्बार है। मैनेजर ने जवाब दिया। तो जब्बार साहब, आप दरवाजे पर रहें ताकि कोई आ ना जाए। ट्रूमैन ने सख्त लहजे में कहा, और ठीक है, मैं दफ्तर का दरवाज़ा अंदर से बंद कर देता हूँ, वैसे आप बेफिक्र रहें, कोई नहीं आएगा। जब्बार ने कहा और तेज़ी से बढ़कर वापस दफ्तर में चला गया। ट्रूमैन ने ट्रांसमीटर ऑन किया। येस हेडक्वार्टर ओवर। रब्ता कायम होते ही ट्रांसमीटर से भारी सी आवाज़ सुनाई दी, ट्रूमैन बोल रहा हूँ बॉस, ओवर। ट्रूमैन ने इस बार अपनी असल आवाज़ में कहा, ओ यस ट्रूमैन, तुमने अब तक कोई रिपोर्ट नहीं दी? ओवर। दूसरी तरफ से चौंकते हुए पूछा, बॉस अब मेरी तबीयत जानते हैं, जब तक मैं मिशन मुकम्मल ना कर लूँ मैं हाली फुली रिपोर्ट देने का कायल नहीं। ओवर। ट्रूमैन ने मुस्कुराते हुए कहा, ओह, इसका मतलब है कि तुम अपने मिशन में कामयाब हो चुके हो? ओवर। बॉस ने चौंक कर पूछा, यस बॉस, ट्रूमैन कभी अपने मिशन में नाकाम नहीं होता। इस वक्त ज़ीरो गन मेरे पास मौजूद है और किसी को ये मालूम नहीं कि उसे मैंने हासिल किया और मैं कहाँ हूँ। ओवर। ट्रूमैन ने बड़े फहरिया लहजे में कहा, ओह वेरी गुड ट्रूमैन, वेरी गुड। हेडक्वार्टर तुम्हारे इस कारनामे की सही कदर करेगा। ज़ीरो गन हेडक्वार्टर के लिए इस कदर अहम चीज़ है कि हेडक्वार्टर ने पहले ही ये फैसला कर दिया कि अगर तुम अपने इस मिशन में कामयाब हो जाते हो तो तुम्हें बराह रास्त हेडक्वार्टर में शामिल कर लिया जाएगा। ओवर। हेडक्वार्टर से जवाब दिया गया, थैंक यू बॉस, मैं इस एजाज़ के लिए हमेशा ममनून रहूँगा। वैसे बॉस, ये इस कदर मुश्किल मिशन साबित नहीं हुआ। ओवर। ट्रूमैन ने जवाब दिया। इतनी बड़ी तंजीम के साथ बराह रास्त शमूलियत की खुशखबरी सुनकर उसका चेहरा मुसरत से खिल उठा और आंखों से मुसरत की किरणें फूटने लगी। और ये तुम्हारी सलाहियतें हैं कि तुम उसे आसान कह रहे हो, वरना हेडक्वार्टर को ये रिपोर्ट मिली थी कि पाकिस्तान सीक्रेट सर्विस इंतहाई खतरनाक तंजीम है और इसी बिना पर तुम्हारा इंतखाब किया गया था। बॉस ने कहा, ऐसी भी कोई बात नहीं बॉस, वैसे भी सीक्रेट सर्विस को पता ही नहीं चला कि मैंने कैसे मिशन मुकम्मल कर लिया। सीक्रेट सर्विस से मुतालिक एक अहमक सा आदमी अली इमरान सामने आया जिसने मजीद अहमक बनाकर अपना मिशन मुकम्मल कर लिया। अब वो अहमक अली इमरान सारी उम्र सोचता ही रह जाएगा कि ये कैसे हो गया। ओवर। ट्रूमैन ने कहा, ओके, वैसे तुम मुख्तसर तौर पर मुझे अपने मिशन की तफसीलात बता दो ताकि मैं हेडक्वार्टर की स्पेशल मीटिंग में उसकी रिपोर्ट भिजवा दूं ताकि तुम्हारी बतौर ग्रेड 1 एजेंट हेडक्वार्टर में तैनाती के अहकाम जारी कर दिए जाएं। ग्रेड 1 एजेंट बनने के बाद यूँ समझो तुम इस दुनिया में मालिक बन जाओगी, पूरी दुनिया की नेमतें तुम्हारे कदमों में रहेंगी। ओवर। बॉस ने कहा, और यस सर, थैंक यू सर। ट्रूमैन ने मुसरत से कपकपाते हुए कहा। फिर उसने अब तक पेश आने वाले तमाम वाक़यात की तफसील बताते हुए जब्बार की तरफ देखकर मुस्कुराती जो वापस आकर बैठ चुका था। इसका मतलब है पॉइंट 1 ने काम दिखाया, वेरी गुड। ग्रेड 1 एजेंट बनने के बाद तुम्हारे पास इससे भी ज़्यादा जदीद तरीन साइंसी जदाद मौजूद रहेंगी। ओके, अब तुम ऐसा करो कि इसे मैनेजर जब्बार के हवाले कर दो, ज़ीरो गन हमारे पास पहुंच जाएगी। ओवर। बॉस ने इंतहाई नर्म लहजे में कहा और जब्बार की तरफ देखकर मुस्कुरा दिया जो वापस आकर बैठ चुका था। यस बॉस। ओवर। ट्रूमैन ने कहा। दूसरी तरफ से ओवर एंड ऑल कहकर राब्ता खत्म कर दिया। मेरी तरफ से मुबारकबाद कबूल करें मिस्टर ट्रूमैन, ग्रेड 1 एजेंट बहुत बड़ा ओहदा है। जब्बार ने मुस्कुराते हुए कहा और ब्लैक ने भी उन्हीं फिक्र में मुबारकबाद दी और ट्रूमैन ने मुस्कुराते उन दोनों का शुक्रिया अदा किया। अच्छा तो मिस्टर जब्बार, अब तो मुझे बताओ कि तुम ज़ीरो गन को कैसे हेडक्वार्टर भेजोगे ताकि मेरी पूरी तरह तसल्ली हो जाए। ट्रूमैन ने कहा, वो ज़ीरो गन किस साइज़ में है आप मुझे दिखाएं। जब्बार ने कहा। तो ट्रूमैन ने ब्रीफकेस खोला और उसमें से थैला निकाल लिया। फिर उसने थैले में से ज़ीरो गन बॉक्स निकाल कर जब्बार के सामने मेज़ पर रख दिया। जब्बार ने उसे उठाया, उलट पुलट कर देखा, उसके वजन का अंदाज़ा किया, फिर उसे वापस मेज़ पर रख दिया।
یہ تو بڑی آسانی سے چلی جائے گی، ہم میوزیم کا مال بھیجتے رہتے ہیں اور منگواتے رہتے ہیں، اس سلسلے میں ہمارے پاس حکومت کا باقاعدہ اجازت نامہ موجود ہے، اور چونکہ یہ تاریخی اور انتہائی نایاب چیزیں ہوتی ہیں اس لیے ان کے بارے میں حکام بھی انتہائی احتیاط کرتے ہیں۔ ہم نے کانڈا سے بدھ کے نایاب مجسموں کا سودا کیا ہے، جس کے بارے میں حکومت پاکستان نے باقاعدہ اجازت نامہ جاری کیا ہے، اور ان مجسموں کو یہی میوزیم میں ہی حکومت کے اعلیٰ حکام چیک بھی کر چکے ہیں۔ چیکنگ کے بعد انہیں سیل بھی کیا جا چکا ہے، اس کا مطلب ہے اب انہیں نہ ہی کہیں کھولا جائے گا نہ انہیں روکا جائے گا۔ ان میں ایک ایسا مجسمہ ہے جس کا پیٹ خالی ہے، اور اس خالی پیٹ میں یہ زیرو گن باکس بآسانی سما جائے گا۔ چنانچہ میں ابھی یہ زیرو گن اس مجسمے کے پیٹ میں موجود حالہ میں رکھ کر اسے پیک کر دوں گا، اور کل صبح یہ یہاں سے انٹرنیشنل کارگو سے ڈیلیور کر دیے جائیں گے اور اسے بڑے اطمینان سے کانڈا پہنچ جائیں گے، جہاں سے انہیں بیٹی وصول کر لے گی۔ جبار نے جواب دیا، تو کیا یہ مجسمے ہیڈ کوارٹر کو بھیجے جا رہے ہیں؟ ٹرومین نے چونک کر پوچھا، آپ کو یہ معلوم ہے کہ ہیڈ کوارٹر کا کسی کو علم نہیں کہ وہ کہاں ہے؟ یہ مجسمے البتہ ہیڈ کوارٹر کی فرمائش کر کانڈا بھجوائے جا رہے ہیں، اور وہاں جس آدمی کے نام بھیجے جا رہے ہیں اس کا ذاتی میوزیم ہے۔ اب ظاہر ہے وہ آدمی بیٹی سے ہی متعلق ہوگا، ویسے ڈیلیوری کے بعد میں ہیڈ کوارٹر کو اس بارے میں کنفرم کر دوں گا، جبار نے کہا۔ لیکن وہ سیل وغیرہ؟ ٹرومین نے پوچھا۔ اس کی آپ فکر نہ کریں، میں پاکستان میں بیٹی کا خصوصی نمائندہ ہوں اور گزشتہ 2 سال سے منسلک ہوں، یہ کام میرے لیے کوئی مسئلہ نہیں ہوتے۔ فالتو سیلیں اور ان کو لگانے والے تمام آلات میرے پاس موجود ہیں، جبار نے مسکراتے ہوئے کہا، اور ٹرومین نے سر ہلا دیا۔ اوکے ٹھیک ہے، اگر ہیڈ کوارٹر آپ پر اعتماد کر رہا ہے تو ظاہر ہے آپ اس اعتماد پر پورے اترتے ہی رہے ہوں گے، لیکن کیا میری تسلی کے لیے آپ میرے سامنے یہ کام کریں گے؟ ٹرومین نے کہا، بالکل کروں گا، آپ اب ہیڈ کوارٹر کے خاص آدمی ہیں، آپ کے حکم کی تعمیل تو اب ہم پر بھی فرض ہو چکی ہے، میرے ساتھ آئیے۔ جبار نے اٹھتے ہوئے کہا۔ اس نے میز پر رکھا اور زیرو گن باکس اٹھا لیا، پھر اس نے دائیں طرف کی دیوار کی جڑ پر پیر مارا تو دیوار درمیان سے ہٹ گئی۔ نیچے جاتی ہوئی سیڑھیاں صاف دکھائی دے رہی تھی۔ سیڑھیاں اتر کر وہ ایک بڑے سے تہہ خانے میں پہنچے، جہاں ایک سائڈ پر 4 چھوٹے بڑے لکڑی کے باکس موجود تھے، جن پر باقاعدہ حکومت کی مہریں لگی ہوئی تھی اور 7 سرٹیفکیٹ منسلک تھے۔ جبار نے ایک بڑا سا باکس اٹھایا، اسے ایک طرف رکھ کر اس نے ایک الماری کھولی، اس میں سے ایک بڑا سا باکس نکال کر باہر رکھ دیا۔ یہ باکس ایسا تھا جیسے پلمبر اوزاروں کے لیے اپنے ساتھ رکھتے ہیں۔ اس نے اوزاروں والا باکس کھولا، اس میں سے ایک کٹر نکال کر اس نے لکڑی کے باکس پر لگی ہوئی سیلیں اس کٹر سے کاٹ کر علیحدہ رکھ دی۔ اس کے بعد دوسرے اوزاروں کی مدد سے اس نے اس طرح لکڑی کے باکس کو کھولا کہ اس پر ذرا سا بھی نشان نمودار نہ ہوا۔ باکس کے اندر واقعی مہاتما بدھ کا ایک قدیم مگر خوبصورت مجسمہ موجود تھا۔ یہ مجسمہ کانسی کا تھا۔ جبار نے بڑی احتیاط سے مجسمہ باہر نکالا، اسے الٹا کر اس نے رکھا، پھر اس نے اوزاروں والے باکس میں سے ایک جدید قسم کا کٹر نکالا، اس کے ساتھ منسلک تاروں کو بجلی کے پلگ سے لگا کر اس نے کٹر آن کیا، اور اس کٹر کی مدد سے اس نے انتہائی مہارت سے مجسمے کی پشت کو دونوں پہلوؤں سے سیدھا کاٹ دیا۔ اس کٹر کی وجہ سے بالکل باریک اور سیدھی 2 لکیریں نمودار ہو گئی، اس طرح پشت کا پورا ٹکڑا علیحدہ ہو گیا۔ اندر واقعی خاصا بڑا حالات تھا۔ جبار نے اٹھ کر اسی الماری سے پیکنگ میٹیریل نکالا، پھر اس نے زیرو گن والے باکس کو بڑے ماہرانہ انداز میں پیک کر کے اس مجسمے کے پیٹ میں اس طرح ایڈجسٹ کیا کہ وہ ذرا بھی نہ ہل سکے، بلکہ وہ بالکل اس مجسمے کا ایک حصہ بن گیا۔ اس کے بعد اس نے پشت والے ٹکڑے کو واپس اپنی جگہ پر رکھا اور ایک جدید ساخت کی ویلڈنگ راڈ کی مدد سے جو بجلی سے ویلڈ کرتی تھی اس نے کٹے ہوئے حصے کو ویلڈ کر دیا۔ ویلڈنگ اس قدر مہارت اور طریقے سے کی گئی کہ معمولی سا نشان بھی نظر نہ آ رہا تھا۔ یہ لیجیے جناب، مجسمہ تیار ہو گیا، آپ دیکھیں، غور سے دیکھنے کے باوجود بھی یہ محسوس نہیں کیا جا سکتا اسے کاٹا اور جوڑا گیا ہے۔ جبار نے مجسمہ اٹھا کر ٹرومین کے حوالے کرتے ہوئے کہا، او ویل ڈن مسٹر جبار، باقی آپ اپنے کام میں بے پناہ مہارت رکھتے ہیں۔ اگر میرے سامنے یہ کاٹا اور جوڑا نہ جاتا تو میں کبھی یقین نہ کرتا کہ اسے واقعی کاٹا اور جوڑا گیا ہے۔ ٹرومین نے مجسمہ اٹھا کر اسے غور سے دیکھتے ہوئے کہا، اور جبار کا چہرہ کھل اٹھا۔ شکریہ جناب، آپ جیسے آدمی کی تعریف ہی میرے لیے بہت ہے، جبار نے کہا۔ ٹرومین کے ہاتھ سے مجسمہ لے کر اس نے واپس لکڑی کے باکس میں رکھا۔ باکس کو بند کر کے اس نے الماری سے نئی سیلیں نکالی اور ایک مخصوص اوزار کی مدد سے سیلیں لگانی شروع کر دیں، اور جب وہ اپنے کام سے فارغ ہوا تو واقعی باکس پہلے کی طرح تیار ہو چکا تھا، بالکل ویسے ہی مہرے اور ویسے ہی سب کچھ جیسے پہلے تھا۔ گڈ، اب میں پوری طرح مطمئن ہو گیا ہوں، ٹرومین نے اطمینان بھرے لہجے میں کہا، اور جبار نے باکس اٹھا کر واپس پہلی جگہ پر رکھ دیا۔ لیکن تم نے اسے یہاں کیوں رکھا ہے؟ اگر حکام اچانک آ گئے تو وہ مشکوک نہیں ہوں گے؟ ٹرومین نے اچانک اٹھتے ہوئے کہا، جی نہیں، وہ جانتے ہیں یہ چیزیں اتنی انتہائی نایاب اور انتہائی قیمتی ہیں، اس لیے چوری بھی ہو سکتی ہیں، اس لیے انہیں ایسی جگہوں پر رکھا جاتا ہے۔ جبار نے کہا، اور ٹرومین نے سر ہلا دیا۔ آئیے اب آپ کو کچھ پیش کیا جائے، میرے پاس خاصی پرانی شراب موجود ہے، جبار نے انہیں کہا، پھر وہ انہیں لے کر واپس دفتر میں آ گیا۔ اس نے الماری کے خفیہ تہخانے سے ایک بوتل اور 3 جام نکالے، پھر انہیں بھر کر اس نے بڑے ادب سے ایک جام ٹرومین اور بلیکی کے سامنے رکھا اور ایک اپنے سامنے رکھ لیا۔ واہ، واقعی یہاں کی ہر چیز شاندار ہے، ٹرومین نے چسکی لیتے ہوئے کہا، اور جبار نے سر ہلا دیا۔ جام پینے کے بعد ٹرومین اور بلیکی نے اسے مصافحہ کیا، پھر وہ دفتر سے نکل کر باہر کی طرف چل پڑے۔ ٹرومین کے چہرے پر واقعی اطمینان تھا۔ عمران ڈانا ہاؤس کے کمرے میں بڑی بے چینی کے عالم میں ٹہل رہا تھا۔ بلیک زیرو کو دانش منزل چھوڑ کر وہ سیدھا یہاں آ گیا۔ اسے یہاں پہنچتے ہوئے 1 گھنٹہ گزر چکا تھا، لیکن اب تک کسی طرف سے بھی کوئی امید افزا معلومات موصول نہ ہوئی تھی۔
टाइगर ने जो रिपोर्ट दी थी उसके मुताबिक जिन 2 आदमियों की लाशें ग्रीन हिल कॉलोनी की कोठी से मिली थी वो जूनी ग्रुप के 2 साल पहले छोड़ चुके थे और अपने तौर पर काम करते थे। इस बात की उसने पूरी तरह तसल्ली कर ली थी कि उन्हें जूनी या किसी असिस्टेंट के जरिए बुक ना किया गया था। इसी तरह लेमोसिन कारों वाला सिलसिला भी कामयाब ना रहा। पूरे शहर को सीक्रेट सर्विस के मेंबरान ने छान मारा, लेकिन फ्लैट टायर्स वाली लेमोसिन कारें सिर्फ 4 नजर आई और चारों कारें भी बड़े बड़े सन्नतकारों के पास थी जो किसी तरह भी इस चक्कर में मुलविस ना हो सकते थे। रजिस्ट्रेशन ऑफिस से भी इंक्वायरी की गई। गुज़िश्ता 2 सालों में दारुल हुकूमत में 4 लेमोसिन कारें ही रजिस्टर कराई गई। इमरान ने जहां आकर फ्लैग और उसके साथियों को भी टटोला, लेकिन वो भी कोई ऐसा क्लू ना दे सके जिससे वो ट्रूमैन तक पहुंच सकता। इमरान इस सारी सूरत हाल से बुरी तरह झल्ला गया। कोई मामूली सा क्लू भी ना मिल रहा था। फिर अचानक उसके जहन में ख्याल आया तो वो तेजी से कदम उठाता उस कमरे की तरफ बढ़ गया जिसमें फ्लैग और उसका साथी डैगर मौजूद थे। उन्हें पंजों से बांध कर रखा गया था। इमरान का ख्याल था कि उस मशीन के हाथ में पर उन्हें फ्याज के हवाले कर देगा ताकि फ्याज अपनी बीमारी के बदले में कम से कम अपने रिकॉर्ड में कारनामे का इजाफा कर सके। वैसे भी उसे बीमार करने वाले यही लोग थे, इसलिए फ्याज का ही उन पर हक बनता था। जवाना उनके बंदे होने के बावजूद उनकी निगरानी कर रहा था। इमरान तेजी से उस कमरे में दाखिल हुआ और मेज़ पर बंधे हुए फ्लैग के पास जाकर रुक गया। हमें यहाँ क्यों बांध रखा है तुमने? हमें कानून के हवाले कर दो या फिर गोली मार दो, फ्लैग ने झंझलाए हुए अंदाज में कहा। ये तुम्हारी ख्वाहिश पूरी कर देता हूँ फ्लैग, वैसे भी तुम हमारे लिए बेकार हो चुके हो, इमरान ने इंतहाई सर्द लहजे में कहा और जेब से रिवॉल्वर निकालकर उसकी नाल उसने फ्लैग की कनपटी से लगा दी। उसका अंदाज इस कदर सर्द था कि फ्लैग का चेहरा यकला खौफ से बुरी तरह बिगड़ गया और उसका बंधा हुआ जिस्म कांपने लगा। मत मारो, हमें छोड़ दो प्लीज़, मौत को इस तरह आंखों के सामने देखकर फ्लैग ने बुरी तरह हकलाते हुए कहा। तुमने 6-1 डिक्टाफोन कहाँ से हासिल किया था? इमरान ने घबराते हुए पूछा। 6-1 डिक्टाफोन वो हम साथ लेकर आए थे, फ्लैग ने हैरत भरे लहजे में कहा। किसने दिया था तुम्हें? इमरान का लहजा बदसूर सर्द था। ओह, तो तुम ये पूछना चाहते हो कि हमने उसे कैसे हासिल किया? तो बात यह है कि जब भी कोई तंजीम मिशन पर रवाना की जाती है तो हेडक्वार्टर खुद ही फैसला करता है कि उन्हें वहाँ किस किस चीज़ के इस्तेमाल की ज़रूरत हो सकती है। चनाची तंजीम के इंचार्ज को हिदायत मिल जाती है कि फ़लाँ रेलवे स्टेशन के क्लोक रूम के फ़लाँ नंबर से सामान हासिल कर लिया जाए। उसका कोड नंबर बता दिया जाता है। इस तरह वो चीज़ें वहाँ से हासिल कर ली जाती हैं। वहाँ कौन रख जाता है इसका किसी को भी इल्म नहीं, फ्लैग ने जवाब दिया और इमरान ने एक तवील सांस लेते हुए रिवॉल्वर उसी कनपटी से हटाया और उसे जेब में डालकर वो उस कमरे से निकलकर दोबारा पहले वाले कमरे में आ गया। उसका ख्याल था कि अगर उसे मालूम हो जाए कि इंतहाई कीमती आलात उन्होंने किस पार्टी से हासिल किए हैं तो इस पार्टी को टटोला जा सकता है। हो सकता है वो खाल का टुकड़ा अभी ट्रूमैन ने इस पार्टी से हासिल किया हो, इसलिए ट्रूमैन का क्लू आसानी से मिल सकता है। लेकिन ब्लैक थंडर उसकी तवक्का से कहीं ज़्यादा होशियार साबित हो रही थी। वक्त तेज़ी से गुजरता जा रहा था। जैसे जैसे वक्त गुजरता जा रहा था इमरान की बेचैनी मुसलसल बढ़ती जा रही थी। इमरान ने सीक्रेट सर्विस के तमाम मेंबरान की ड्यूटी एयरपोर्ट, बस, अहम बस अड्डों, रेलवे स्टेशन और इस तरह के रास्तों पर लगा रखी थी ताकि अगर ट्रूमैन और उसके साथ ही जीरो गन समेत शहर या मुल्क से बाहर निकलने लगे तो उन्हें पकड़ा जा सके। तमाम मेंबर्स को ट्रूमैन का कदो-कामत, हुलिया, उसके चलने का अंदाज वगैरह बताया गया क्योंकि चेहरा वगैरह तो मेकअप से बदला जा सकता था लेकिन कदो-कामत तब्दील ना हो सकता था। लेकिन अभी तक किसी तरफ से भी कोई इत्तला ना आ रही थी। उसका जहन हकीकतन इस वक्त ज़ल्ज़ले की जद में था, लेकिन उसे यूँ लग रहा था जैसे इस सूरत हाल में उसका जहन सरासर माऊफ हो चुका है। कोई रास्ता, कोई पॉइंट, कोई क्लू समझ में ना आ रहा था। दारुल हुकूमत तो इंसानों का जंगल था। करोड़ों अफराद जहाँ रहते थे जिनमें गैर मुल्की और मुकामी दोनों थे। इस जंगल में से वो ट्रूमैन और उसके साथियों को वो कैसे ढूंढे, ये बात उसकी समझ में ना आ रही थी। ट्रूमैन के साथियों को उसने सिरे से देखा तक न था। सिर्फ ट्रूमैन अब तक सामने आया था और अब तक जो सूरत हाल थी उसके मुताबिक ये हकीकत थी कि उसने इस खाल के टुकड़े वाली अजीब व गरीब इजाद की बिना पर इमरान को मुकम्मल तौर पर शिकस्त दे दी थी। और इमरान जो आज तक साइंसी बर्तरी की बिना पर मुजरिमों को शिकस्त देता चला आया था, इस बार खुद को एक साइंसी इजाद की बिना पर ही शिकस्त खा गया था। मैंने बहरहाल जीरो गन 8 बजे से पहले हासिल करनी है, हर सूरत में, इमरान ने होंठ बींचते हुए कहा। फिर अचानक वो उछल पड़ा। उसके जहन में ख्याल इसलिए आया जैसे बिजली का कोंदा लिपकता है। वो दौड़ता हुआ राना हाउस के तहखानों में मौजूद लेबॉर्ट्री की तरफ बढ़ गया जहाँ उसने फ्लैग के सामान से निकलने वाला स्पेशल ट्रांसमीटर रखा हुआ था। अब तक वो स्पेशल ट्रांसमीटर पर इस बात का तजुर्बा करता रहा था कि उससे वो ट्रूमैन के पास मौजूद स्पेशल ट्रांसमीटर से रब्ता कायम करके उसके मोहल्ले को तलाश करे, लेकिन ये ट्रांसमीटर भी अजीब व गरीब साथ के थे। ट्रूमैन के ट्रांसमीटर से रब्ता तो कायम हो जाता, लेकिन एक तो दूसरी तरफ से कोई अटेंड ना करता, दूसरी चेकिंग मशीनरी उसका मोहल्ले को तलाश ना कर सकती थी। लेकिन अब उसे मालूम हो गया था कि जिस वक्त वो ट्रूमैन से रब्ता कायम करता रहा था उस वक्त ट्रूमैन लाजमन लेबॉर्ट्री की तरफ या तो सफ़र कर रहा था या लेबॉर्ट्री की तबाही में मसरूफ़ था। लेकिन अब तो लाजमन वो वापस आ गया होगा। इसलिए फ्लैग के लहजे में बात करके शायद वो कोई ऐसा क्लू हासिल कर ले जिसे ट्रूमैन को पकड़ा जा सके। उसने स्पेशल ट्रांसमीटर उठाया, स्वीकार कर दिएगा तो उसे अच्छी तरह इल्म हो गया। उसमें सिर्फ 2 फ्रिक्वेंसियाँ फिट थी, एक बैनुल अक़वामी, दूसरी लोकल। ये फ्रिक्वेंसी ट्रांसमीटर के अंदर पहले से फिट थी और हर बार बाहर सिर्फ बटन था जिसकी मदद से लोकल या बैनुल अक़वामी फ्रिक्वेंसी ऑन या ऑफ की जा सकती थी। उसने हाथ बढ़ाकर ट्रांसमीटर की लोकल फ्रिक्वेंसी ऑन की और फिर फ्लैग की आवाज़ में ट्रूमैन को कॉल करने लगा। लेकिन 4-5 दफ़ा मुसलसल कॉल करने के बावजूद जब दूसरी तरफ से किसी ने कॉल अटेंड ना की तो इमरान के चेहरे पर एक बार फिर मायूसी के बादल छा गए। उसका ये आइडिया भी नाकाम साबित हुआ। उसने ट्रांसमीटर ऑफ कर दिया। इसका मतलब था कि ट्रूमैन अभी तक वापस अपनी रहाइश गाह पर ना पहुंचा था। लेकिन फिर वो कहाँ गया, यही बात गौर तलब थी।
ظاہر ہے اسے زیرو گن کی ٹاسک اسپیشل ایجنسی میں اطلاع اچانک ملی تھی اور وہ فوری حرکت میں آ گیا تھا، اس لیے لازمی بات ہے کہ اس نے ملک سے باہر نکلنے کے لیے کوئی پیشگی انتظام تو نہ کر رکھا ہوگا، اور نہ تو اتنی جلدی وہ کوئی ایسا انتظام کر سکتا تھا۔ اس سے عمران کے ذہن میں ایک اور خیال ابھرا کہ یقیناً ٹرومین کسی نہ کسی مقامی تنظیم سے ملک سے فرار ہونے کے بارے میں گفت و شنید کر رہا ہوگا، یا دوسری صورت میں یہ بھی ہو سکتی ہے کہ اس نے ہیڈ کوارٹر رپورٹ کی ہو اور ہیڈ کوارٹر نے اسے کسی خاص تنظیم میں گروپ کا پتہ بتایا ہو، کیونکہ یہاں اس نے کسی طرح وہ کاریں حاصل کیں اور رہائش کا بھی۔ البتہ جس کار میں وہ ڈھانا ہاؤس آیا تھا، پھر عمران کی کار میں بیٹھ کر گرین ہل کالونی گیا، وہ کار بعد میں چوری شدہ ثابت ہوئی، اس لیے ہو سکتا تھا کہ اس نے لیبارٹی میں واردات کرتے وقت جو کاریں استعمال کی ہوں وہ چوری کی ہوں، لیکن اگر وہ لیموسین کاریں تھیں تو لازماً وہ چوری کی نہ ہو سکتی تھی، کیونکہ اس قدر قیمتی کاریں جنرل پارکنگ میں کوئی نہیں چھوڑتا۔ اگر ایسا ہوتا تو لازماً پولیس کے پاس ان کی چوری کی رپٹ موجود ہوتی، لیکن ایسی بھی کوئی اطلاع نہ ملی، جبکہ ٹائروں کی نشانات سے یہ بات واضح تھی کہ یہ کاریں فلیٹ ٹائرز والی لیموسین کاریں ہیں۔ اچانک عمران کے ذہن میں ایک اور آئیڈیا آیا، اس نے ہاتھ بڑھا کر ٹرانسمیٹر کی بین الاقوامی فریکوینسی ایڈجسٹ کی اور ٹرانسمیٹر آن کر دیا۔ اب وہ بالکل ایک نئے پہلو پر سوچ رہا تھا۔ یس ہیڈ کوارٹر اوور۔ چند لمحوں بعد ٹرانسمیٹر سے ایک بھاری آواز سنائی دی، میں فلیگ بول رہا ہوں باس، پاکیزہ سے اوور۔ عمران نے فلیگ کے لہجے میں بات کرتے ہوئے کہا، تم کون ہو، فلیگ کہاں ہے، اوور۔ ایک لمحے کی خاموشی کے بعد دوسری طرف سے بولنے والے نے چیختے ہوئے کہا، میں فلیگ ہوں باس، اوور۔ عمران نے حیرت بھرے لہجے میں کہا۔ اس کی حیرت واقعی حقیقی تھی، کیونکہ کم از کم اسے یقین تھا کہ کوئی بھی آدمی صرف بولنے سے اس کے لہجے کو غلط نہیں سمجھ سکتا۔ بکواس مت کرو، کمپیوٹر نے تمہاری آواز اوکے نہیں کی، تم انسانوں کو تو دھوکہ دے سکتے ہو جو کمپیوٹر کو نہیں، اس لیے بتاؤ تم کون ہو اور فلیگ کہاں ہے، دوسری طرف سے پھاڑ کھانے والے لہجے میں کہا گیا، اور عمران کی آنکھیں حیرت سے پھیلتی چلی گئیں۔ بلیک تھنڈر نے ایک بار پھر اسے شکست دے دی تھی، اس لحاظ سے بلیک تھنڈر واقعی سپر جاری ہے۔ ٹھیک ہے، اسی طرح صحیح، میرا نام علی عمران ہے، اور یہ سن لو کہ نہ صرف فلیگ اور اس کے ساتھی بلکہ ٹرومین اور اس کے ساتھی بھی میرے قبضے میں پہنچ چکے ہیں، اور میں عنقریب ان کی لاشیں تمہیں تحفے کے طور پر بھیج رہا ہوں، پھر خود بھی موت کے فرشتے کے روپ میں تمہارے اس بلیک تھنڈر تنظیم کی گردن دبانے کے لیے آ رہا ہوں، اوور۔ عمران نے انتہائی کرخت لہجے میں بات کرتے ہوئے کہا، تم نے شاید بلیک تھنڈر کو کوئی عام سی تنظیم سمجھ رکھا ہے، اس لیے ایسی باتیں کر رہے ہو۔ بلیک تھنڈر تمہارے تصور سے بھی زیادہ باوسائل اور طاقتور تنظیم ہے، اگر وہ چاہے تو تمہارے پورے ملک پاکیزہ کو پلک جھپکنے میں راکھ کا ڈھیر بنا دے۔ اور جہاں تک تمہاری اس بکواس کا تعلق ہے کہ ٹرومین تمہارے قبضے میں ہے، تو یہ بھی سن لو کہ ٹرومین تمہارے بس کا روگ نہیں، اس نے جس طرح تمہیں شکست دی ہے اسی سے تم اندازہ لگا سکتے ہو، اور سن لو کہ زیرو گن ہیڈ کوارٹر پہنچ چکی ہے اور ٹرومین بھی تمہارے ملک سے روانہ ہو چکا ہے، اور تم نے ہیڈ کوارٹر کال کر کے اپنی موت کا سامان کیا، اس لیے تم بھی چھٹی کرو، اوور اینڈ آل۔ دوسری طرف سے انتہائی طنزیہ لہجے میں کہا گیا، اس کے ساتھ ہی ٹرانسمیٹر ایک خوفناک دھماکے سے پھٹا۔ عمران حواس کے بالکل سامنے بیٹھا ہوا تھا، اچھل کر نیچے گرا، اسے یوں محسوس ہوا جیسے ہزاروں گرم سلاخیں اس کے جسم میں گھستی چلی گئیں، اس کے ساتھ اس کا ذہن تاریکی میں ڈوبتا چلا گیا۔ ٹائیگر نے جونی گروپ کے بارے میں عمران کو تو رپورٹ دے دی تھی، لیکن خود اس کے ذہن میں پنکھے سے چلنے لگ گئے تھے، کیونکہ ایک لحاظ سے اس کی رپورٹ ناکامی کی رپورٹ تھی، اور جس انداز میں عمران نے اس کی رپورٹ سنی تھی، اسے ٹائیگر کو باخوبی اندازہ ہو گیا تھا کہ اس کا باس عمران اس وقت ذہنی طور پر سخت پریشان ہے، اور اسی سے اس نے اس مجرم ٹرومین کی اہمیت کا اندازہ لگایا، کیونکہ جب وہ عمران سے اٹیچ ہوا تھا اس نے آج تک عمران کو اس طرح پریشان اور الجھا ہوا نہ دیکھا تھا۔ چنانچہ اس نے عہد کر لیا کہ وہ خود اپنے طور پر کام کر کے اس ٹرومین کو ہر صورت میں ٹریس کرے گا، لیکن عہد کر لینا اور اس پر عمل کرنا دو علیحدہ باتیں تھیں۔ ٹرومین کو اس نے دیکھا بھی نہ تھا، اس لیے اس کے حلیے کے متعلق تو نہ جانتا تھا، البتہ رپورٹ دینے کے بعد عمران نے اسے ٹرومین کا قد و قامت بتایا اور اسے تلقین کی کہ وہ اسے تلاش کرنے کی کوشش کرے، اس لیے اسے صرف قد و قامت کا علم تھا، لیکن اس قد و قامت کے تو دارالحکومت میں سینکڑوں نہیں بلکہ ہزاروں ہی آدمی موجود ہوں گے، اس لیے وہ ٹرومین کو کیسے تلاش کرے اور کہاں تلاش کرے، بس یہی بات اس کی سمجھ میں نہ آ رہی تھی۔ وہ اس وقت رینبو کلب کے حال میں اپنے مخصوص میک اپ میں بیٹھا تھا۔ کیا بات ہے ٹائیگر، آج کسی گہری سوچ میں غرق لگتے ہو؟ اچانک ایک آواز اسے قریب سے سنائی دی، ٹائیگر چونک پڑا۔ ایک نوجوان اس کے ساتھ کھڑا تھا۔ او جیگر، تم آؤ بیٹھو، تم تو یار کئی دنوں سے غائب تھے، کہاں چلے گئے تھے؟ ٹائیگر نے چونک کر کہا، اور جیگر مسکراتا ہوا بیٹھ گیا۔ یہ ٹائیگر کا خاصا گہرا دوست تھا اور ٹائیگر کی اس سے اکثر ملاقات ہوتی رہتی تھی۔ جیگر زیر زمین دنیا میں منشیات کی اسمگلنگ میں ملوث تھا، لیکن چونکہ انتہائی چھوٹا کارندہ تھا، اس لیے ٹائیگر کے لیے اس کی دوستی صرف وقت گزارنے تک ہی محدود تھی۔ جی تو پیارے ساتھیو، یہ تھی ہماری آج کی کہانی۔ امید ہے کہ آپ کو یہ کہانی بےحد پسند آ رہی ہوگی، تو جانے سے پہلے ویڈیو کو لائک اور شیئر کرنا مت بھولیے، اور کمنٹ کر کے اپنی قیمتی رائے سے آغاز ضرور کیجیے۔ اللہ حافظ۔